हई रोड बा आ ऊपर बिजली बा, बाद बाकी ठन ठन गोपाल जनरल तन देखा देहनी। आगे भी पतार पंचायत में घूम घूम के देखाएम। ए वार्डवा से स्पेशल इंटरेस्ट होला काहे कि वार्डवा लमड़ल बा, च्युइंगम जगह लमड़ जाला नु वहीं अगर लमड़ा देहल गइल बा। इहो पता चलल हो कि हई जौन वार्ड ई दलित मोहल्ला बा ई पहले वार्ड नंबर 6 में रहे, ओकरा काट के 7 में जोड़ देहल गइल ताकि एकर विकास मत होखो, ताकि एकर डेवलपमेंट एकदम रुकल रहे। अब BA, BCom, BSc और MA, MCom करें विश्व की सबसे बड़ी यूनिवर्सिटी इग्नू से। सॉल्ड असाइनमेंट और गाइड बुक्स प्राप्त करें। संपर्क करें महाकाल कंप्यूटर्स, DAV कॉलेज गेट के सामने, सिवान। पतार पंचायत में लगातार रिपोर्टिंग जारी बाटे वार्ड नंबर 7 से। वार्ड नंबर 7 से तनी सा लगाव हो गइल बा। लगाव ऐसे हो गइल बा कि पहले घुसनी आम होने से नहुनी में घुस के नहुनी से चल के धरामवा पहुँचनी है तो पता चलल हो 1 किलोमीटर गैप पर कि वो वार्ड नंबर 7 है। ओकरा बाद पता चलल हो कि वार्ड नंबर 7 है ने आगे 1 किलोमीटर आउरी दलित बस्ती में बा। तो वार्ड नंबर 7 में हम पहुंच चुकल बनी। ये दलित बस्ती अटे पतार गांव के। पतार गांव के दलित बस्ती में आइल बनी। आई हम पर विकास जानल जाओ। चूंकि एगो वार्ड में लात लगैले बन जते ई वार्डवा में आई इंटरेस्ट स्पेशल इंटरेस्ट ऐसे भइलनु कि 3 किलोमीटर में फैलल बा गौवा, माने ई वार्डवा एगो आधा पंचायतवा के अकेले छेक लेले बा। का चाचा घर ही जाओ, कितना विकास भइल बा 5 साल में मुखिया जी के द्वारा? मुखिया जी के द्वारा कहाँ विकास भइल बा, हुए तन की रास्ता में बनौले बड़े। अच्छा, और कुछ टोला में टोला में माने कोई के कुछ नहीं के बदली मुखिया से। हाँ, हई रास्ता के बनले बा। ये तो विधायक के है, एथी बनौले सदैव राम के सदैव राम। अच्छा, ओकरा अलावा नल जल टोटी कुछ ना, कुछ नहीं। नल जल हमार पूछल जरूरी बा कि 3 किलोमीटर में ई वार्डवा फैलल बा। तो नल जल लागी कहाँ? नल जल जैसे कि धर्मवा में पड़ता। हाँ, धर्मा हो जन आगे क्रॉस कर तो ओइजा बा, वही जाके ठेकेदार रहले। हाँ, ई गड़ल पाइप एथी नाला खोना गई। हाँ, आ ओकरा बाद फिर भट्ठा दल गई। उ काहे? अब का जाने काहे। जबकि धर्मवा में हम देखनी कि एगो टंकी लागल रहल। हाँ। तो जब वार्ड दूर में फैलल रहला नु तो 2 जगह टंकी लगा के आप ओकरा के कइल जाला। तो ई हमार स्थिति बाटे। हाँ। अच्छा, शौचालय वगैरह चाचा? शौचालय हो कुछ नहीं के बना। तो दलित बस्ती हो, भारत सरकार के बात करी तो, बिहार सरकार के बात करी तो, पंचायती राज के बात करी तो हर जगह दलित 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 सबे दलित के प्राथमिकता देता। तो दलित के मुहल्ला में कितना कुछ भइल बा? कुछ शौचालय कहू नहीं के भाई, कुछ ना, नाली तो भइल नहीं के तो कुछ बेकार बा। हां, नल जल आइले नहीं तो सुविधा के नाम पर बात पहुंची है। कुछ हो नहीं, कुछ नहीं के जे सुविधा के। एगो रास्ता ई सदैव राम जी के फंड से बन गेल तो वो ना रहल, इहो ना रहल। एगो है और कुछ भाई लो बालो का भैया? हां बोल, कितना एजा काम भइल बा? कुछ काम नहीं के भइल एजा, कुछ काम भइल बा, कुछ काम नहीं के भइल। मुखिया जी ना कोनो मुखिया जी से जैसे कोनो लगावे नहीं मुखिया जी के। मुखिया से कहे नहीं ना कबो? कोई बार कहाइल बा तो मुखिया जी सुने तब ना का कहे में कहनी के हई तो मालिक होइए गइल बा। अब हम फंड में आई तो कराए तो थोड़ा सा कर ले बनी, लगभग 50 गो जले काम कर ले बनी। तो वो हमनी के जो मार्फत से ना होने भगवान लोग के मार्फत से कर ले बनन बा। एने घर लोग को तो इंदिरा आवास बनल बाकी ना लोग के अब मिलल होई, लेकिन इतना पता नहीं है। रउआ नहीं के मिलल? हमारा नहीं है मिलल। एने पुरानका में के मिलल होई। एने चाची एगो बनी का? चाची का हाल बा? चाची के लगे आओ तनी हमनी के तो हाल चाल ठीक है बा। इंदिरा आवास मिलल बा? हाँ, एगो मिलल बा। कब मिलल रहे? पुरानका में ढेरा दिन भर, जब ढेर दिन भइल। हाँ, जब 30,000 मिलत रहे तब। 30,000 की 25,000? नहीं के 25,000 रहे। 25,000 रहे तब के मिलल है। हाँ, तब से हमनी के ना कुछ मिला आ ना कुछ भइल बा। हाँ, हाँ, ये सोचली लेटिंग भी नहीं है, कुछ भी नहीं के भइले, जब केहू हमनी के पुछारे नहीं के। साफ मने एती है। हाँ, तो देख राशन उसन मिलेला? हाँ, राशन तो मिलेला। कई किलो राशन मिलेला। कई किलो? आ देह पर जन होला तन मिलेला। दही पर 4 किलो की 5 किलो? 5 किलो। 5 किलो मिल जाला? हम्म। चली मिल जाला तो अच्छा बात बा। का दिक्कत बच्चा चाहिए ने? ये ना का दिक्कत बा। रुआ का समस्या बा? आँखी से देखते बानी हमनी के संबे ना हमनी के नु जितना देर ले हाथवा में माइक रहला उतना देर हमनी के आना रहे नहीं। हाँ, आना जितना रुआ रहिले। कहे उतने हम सुने। हाँ, अब ये चली। हमनी के तकलीफ बा। का जी कितना विकास भइल बा एजा?
मालूम बताई नहीं हमरा कुल के मालूम नहीं घरे जानू हाँ यही जहाँ और मालिक घर ही बनी मनरेगा में काम करे नहीं हाँ करे नहीं जानी ना जॉब करने के वहाँ के तो रहल है पहले बाकी अब सब नहीं खे कट गेल बा मुखिया ले जाके पूछी उन्हें से फेंक फाक डाले। अच्छा हेने आई आई हम तनी रुआ के विकास दिखा दे तनी हई तनी हेने जूम करके दिखावा कैमरा नल जल हमरा कहीं नहीं खे लौकत काहे कि लागले नहीं खे हई रोड पर चल तनी ई विधायक मद के रास्ता हटे बाकी जौन विकास बाटे हई दलित मोहल्ला हटे और दलित मोहल्ला के विकास रुआ देख ली एहू जा बिजली बा आ रोड बा आ बाकी जौन बा तन ठन ठन गोपाल बा विकास के नाम पर जा कुछ नहीं खे लेकिन मुखिया जी दावा करेम कि पूरा एकदम विकास के गंगा बहतरी चाचा से हम दो चार गो और सवाल तनी पूछ ली कहे कि जब लोग तनी कम लौकता सबे अपना काम में व्यस्त हुई सांझ के बेरा बा तो बाजार उजार गईल हुई तो चाचा मुखिया जी के तो विकास लौक गई बीडीसी जी के वीडियो सी के उ है बा उ तो पूछऊ ना आवेले कि हाँ एथी भइल बा आ उ देखऊ ना आवेले कि का भइल का गइल कुछ ना बीडीसी से कुछो नहीं के भइल। अच्छा एथी जिला परिषद जी वो कुछ नहीं हन कैले वो कुछ नहीं कहते। जिला परिषद के हई एजा के हाँ। एजा के जिला परिषद के रहल हो एजा के बा शीतल पासवान जी शीतल पासवान हाँ आ एगो है तो शीतल पासवान जी आवे नहीं ना कबो आवे नहीं कि ना ना वोट पर तबे आए वोट के बेरा है हाँ अभी ना आए अभी कोई ना आवेला आम सभा ग्राम सभा के नाम सुन ले बनी हाँ सुन ले बनी हाँ हम सब लागेला लागेला कब? अंदर में ये तो अंदर में दुकान में लगे सिवानो में लागल ना पूरे ना अंदर जनता लागल। दरबार ना हाँ। आम सभा मुखिया जी हाँ। ग्राम सभा आयोजित ना करेनी ई कुल ना लागेला एजा उसमें बात होला कि कहाँ मने समस्या बा पंचायत में ई विकास तो कइल बा। कोनो साल में हम सुनल ही नहीं कि एजा लागेला अच्छा आ ना केनियो देखले कोनो बनी। केनियो कोनो विवाद हो गइल झगड़ा उगड़ा हो गइल तो सरपंच जी फरियावे नहीं हाँ फरिया में उ फरी आवेला लो बाकी वो 10 साल मुखियो आवेले ऐसन कोनो बात नहीं खे ग्राम कचहरी बैठेला हाँ तो उ कबो आ जाइलो कहलो कि अभी टाइमे नहीं खे तो है ही नहीं खे ये तो बा एजा के इसे चली तो ये यहाँ के स्थिति रउआ लौक गइल एहू जा विकास के नाम पर सिर्फ और सिर्फ हई रोड बा आ ऊपर बिजली बा बाद बाकी ठन ठन गोपाल जनरल तन देखा देहनी आगे भी पतार पंचायत में घूम घूम के देखाएम ए वार्डवा से स्पेशल इंटरेस्ट रहा का है कि वार्डवा लमड़ल बा चुइनगम जगह लमड़ जाला नु वहीं अगर लमड़ा देहल गइल बा इहो पता चलल हो कि हई जौन वार्ड ई दलित मोहल्ला बा ई पहले वार्ड नंबर 6 में रहे ओकरा काट के 7 में जोड़ देहल गइल ताकि एकर विकास मत होखो ताकि एकर डेवलपमेंट एकदम रुकल रहे मैच बॉक्स के ग्राउंड रिपोर्ट देखतनी कैसन लागल प्रतिक्रिया जरूर दी मैच बॉक्स के अभी तक सब्सक्राइब नहीं कैले तो कर ली फेसबुक पर देखतनी तो पेज के लाइक करी फॉलो करी और वीडियो के तनी फैलाई शेयर करी तो दबा के